जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं सोनिया निशा स्वागत करत हूँ आप मन के एक बार फिर से हमर नवा व्लॉग में। संगवारी हो, आज हरे हरेली तिहार के दिन, जो कि छत्तीसगढ़ के पारंपरिक तिहार में से एक तिहार हरे, अउ ये छत्तीसगढ़ के सबसे पहले तिहार तको हरे संगवारी हो। तो फिर आज के तिहार के दिन हमन का का करे हन तेला पूरा दिखाहूँ संगवारी हो। आज के तिहार ला हमन कैसे मनाए हन तेला। देखो संगवारी हो, यहाँ पे पूरा जितना भी लोहा के औजार है, वो सबके पूजा पाठ करे गे हे। मन एकदम धो धुआ के पापा करिस एकर पूजा ला। तुलसी मैया के सामने में रखे हन, ये दे लाल मिट्टी के ऊपर में सब ये सामान मन ला रखे हन। ओकर बाद में एकर पूजा पाठ होए हे। अउ एमे चीला रोटी भी चढ़ाए गे हे संगवारी हो, देख सकत हो यहाँ पे। मैं ये वीडियो लेट से बनात हूँ संगवारी हो, पूजा बहुत पहले के हो गे हे। देखो संगवारी हो, ये हरे हमर घर के नीम के डारा। एला खोच डारे हावे, खोच के चले गे हेवे राउत मन ह। एदे सब चौखट चौखट मन में नीम के डाला जो है लगे हुए हैं। ये ने देखो संगवारी हो, आप सबके यहाँ भी तो लगे होही, लगे कि नहीं, तो कमेंट बॉक्स में कमेंट करके बताओ आप मन ह। दादी, हैप्पी हरेली। हैप्पी हरेली आंटी। हैप्पी हरेली। हैप्पी हरेली बड़ी माँ। हाँ, क्या बोल रहे थे आप? हैं? मिठाई तो खाए के बारी तो हमर है अभी। रिमझिम के बर्थडे जो है, कैसे रिमझिम? चलो जाओ जाओ, जल्दी तैयारी करो। चाची, हैप्पी हरेली। वो मैं भुला गे रहे हूँ, ते गलत डायरेक्शन में बैठे रहे, तेकर सेती नहीं भुलानो, काबर भुलाबो। देखो संगवारी, ओकर बाद में हमन ह जात हन पौधा रोपण करे बर। पौधा रोपण करे बर का का पौधा ले हन देखो। ये फूल पेड़ हरे। सादा सुहागिन होथे का? सुहागिन वाला। हाँ, ये हरे। अउ ये देखो संगवारी हो, नींबू के पेड़ हेवे, जेला हमन बाल्टी में लेगे हन। जाम के पेड़ भी है, इतना सारा पेड़ ला हमन अभी पौधा रोपण करना है हरियाली तिहार के विशेष। अउ देख मोर पीछे में इतना झन पलटन आवत हेवे, है नी? बुआ तको है पीछे में, देख लो संगवारी हो। विशेष चीज आज हरेली है, हरेली के ये में पूरा हरा भरा नज़ारा देखो संगवारी हो। ये हमर गली के नज़ारा हरे, पूरा हरा हरा, हरा से भरा। अच्छा लगत है ना? अच्छा लगत नहीं नोनी हो, हरा भरा? अब बुरा सबसे लिए एकर लिए लगत है कि देखो हमन ला कामे चलना पड़त है। इतना ज़्यादा कीचड़ में, इतना चिखला में हमन ला चलना पड़थे संगवारी हो। का बताओ, यही सबसे बड़े दुख भरे बात हरे। डेली हमन ला यही रास्ता से ही गुजरना पड़थे। देखो संगवारी हो, अब हमन पहुँच गेन हमर गांव के नाला में। नाला में एदे हमन ह जो भी पूजा उजा करे रहे ना, ओकर सब सामग्री ला ठंडा करे बर आए हन संगवारी हो। देखो ये नाला हरे, सब ला विसर्जित कर दे। सोनू करत हे विसर्जन। पूरा व्यू देखो संगवारी हो, सब डहर हरा हरा। और ये देखो पूरा आसमान ला देखो, इतना काली घटा छाए हे, दिन भर धूप करे हेवे, एकदम ठंडी ठंडी अच्छा अच्छा लगत रहिस हे, लेकिन अब जोरदार बारिश होही ऐसे टाइप से लगत हे मौसम हा। अब हमन ह आ गेन तालाब के पार में। देखो संगवारी हो, तालाब के व्यू देखो। चलो सब लोग हाय करो, हाय। तालाब के व्यू देखो, इतना लबालब भरे तालाब ह। अतना काबर दौड़त हस खोमू? देख के चल, गिर जाबे। तालाबेच में जाबे सीधा ढुल के। तालाब जबरदस्त भरे हे ना? अउ तुमन तालाब में आथो का नहाए बर? कौन कौन आथो? कौन कौन आथो? हाँ, देख के आए करो, देख के नहाए करो। ये ठंडा ठंडा हवा अच्छा लगत हे ना? एकदम मस्त लगत हे ठंडी ठंडी मौसम हा। रात में जोरदार पानी गिरही, गिरही। तिहार गिरना चाहिए ना रिमझिम। नहीं, रिमझिम के बर्थडे मनाए के समय बस मत गिरतिस। हाँ, तहन बाद में। तहन जितना गिरना है गिर जतिस। देखो संगवारी हो, आज एकर ये नोनी के बर्थडे हरे। हैप्पी बर्थडे नोनी। Thank you. ये नोनी के बर्थडे हरे संगवारी हो, एकर हाथ से पौधारोपण करवाना है, तेकर कारण एला लेके जात हन। ये देखो दलदल ला देख के पार करहू सब कोई। ए दे, आओ। आजा, आजा बेटा, आजा, आजा, आजा। आजा, कुछ नहीं है, चला पैर ला धोबो, आजा। जल्दी आ, जल्दी आ, वो हमला रास्ता दे। आजा, आजा। ये दे। बुआ, देख के आवो। आगे। चलो। चलो। चल, चल खोमू, चल। संगवारी हो, देखो, अभी हमन पहुँच गए हन जहाँ पे हमला पौधारोपण करना है। तो फिर अभी जगह डिसाइड नहीं हो पात है कि कहाँ पे काला बोना है, का पेड़ ला। तो फिर एक जगह फाइनली हो है कि यहाँ पे, ये दई, गिर गए रहे हो, धंस गए रहे। नहीं, रुके रहा ना, यहाँ पे हमला जगाना है नींबू के पेड़, एक ठो नींबू के पेड़ यहाँ दऊ हेबे। तो देखा संगवारी हो, ये मैं हरों अउ ये मन ह हमर पूरा टीम हरे। अउ हमन का करे बर आहन नोनी हो, बताओ? पौधारोपण करेला। हमन पौधारोपण करे बर आहन। देखो हाथ में मन पौधा ले हे, का का पौधा ले हो? नींबू। नींबू के। देखो दोनों संगवारी मन ह, दोनों झन नोनी मन ह नींबू के पौधा ले हे, ओला अभी बोना हे। चला रिमझिम, नींबू के पौधा बोबो। देखो संगवारी, एमे तुमन ला कुछ दिखत हवे? का दिखत हे? गंगेरवा। गंगेरवा नहीं, इसे ना कृषि मित्र कहते हैं, कृषि मित्र। पौधा के रोपण होए बर तैयार हो गए संगवारी हो। देखो पौधा के पॉलीथीन ला कैसे फाड़त हेवे। चल रिमझिम, अपन हाथ में पकड़, हाँ, अउ लगा। चल मड़ा दे। बस। बड़ अंदर हो जाई तो। नहीं, कहीं नहीं, ठीक है, ठीक है, ठीक है। चल, अपन हाथ से मिट्टी डाल। तो नाम है यहीं। ज्यादा सारा मत डालना बुआ। हाँ, तो हो गए। कुदारी मास्टर, स्टार्ट कीजिए। हाँ, हाँ, रेत में मत चलो, रेत भसक जाएगा। हो जाएगा ना इतने में तो। ए दे। हो जाएगा ना इतने में तो। चला ट्विंकल बोबो। हाँ? चांटी है, देख बैठे ते करने दे। एकदम डरवाथस बुआ। ये देख तो, ये देख ना। तो ओमन अपन काम करत हे बे। आराम से, आराम से। आ, चल पकड़। ये। ये देना, ये भाजी है, चना की भाजी। हाँ, ये। चल मिट्टी डाल। पानी दे तो थोड़ा सा। चल डाल, थोड़ा सा डाल, थोड़ा से, बस बस। जड़ में नहीं डाले नोनी, जड़ में नहीं डाले, बगल से डाल के पानी। देखो संगवारी, बारी हमर मन के जाम पेड़ बोए के बारी, देसी वाला लाल जाम बोअत हन भाभी, देसी वाला। हाँ। जब मन करे आबे, जब मन करे खाबे, ऐसे की के हमन भाभी के नाम पे बोअत हन। हमर भाभी को वीडियो में दिखाओ भाई, भाभी को वीडियो में दिखाओ। दांत निकाल रही हूँ। ऐसे ही दांत निकालते रहा करो भाभी। भाई के वो पानी गिरी त ना खुले धर ली। नहीं, बुआ सब जानथे, कुछु नहीं छोड़े, सब धरिच रही। चलो। चलो। ये ले, चल, ये चॉकलेट खाओ, चल। के झन हे? ये दे। एक झन, दू झन, तीन झन। अरे रिंझी ने कहा, हैप्पी बर्थडे रिंझी। Thank you दाई। ये ले। अरे बड़ी माँ हरो रे। ये ले। चलो जय करो सब झन। हाँ, ले जय करो। जय करो। खुश रहो, खुश रहो, खुश रहो। हैप्पी बर्थडे सीधे कर ला। देख ना, मोला मत बनाओ। तुलसी चौरा में देखो संगवारी, तुलसी मैया में एकदम ये दे हरा हरा वाला कीड़ा हो गए हे, जो पत्ता ल पूरा खावत हे, खराब करत हेबे। हाँ, ओला निकालत हे बड़े ही संघर्ष के साथ में हमर खोमू राजा हा। निकाल खोमू, निकाल, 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 निकाल। निकाल खोमू, धर के निकाल। ओ देखो तिल, हाँ, हाँ, निकाल, निकाल, निकाल। एकर कॉन्सेंट्रेशन ला देखो संगवारी हो। निकालो, निकालो, निकालो। ये निकल गया, निकल गया, देखो, देखो। नीचे में रखना। नीचे में रख दे। ये खोमू के मेहनत। एक ठन अउ हे कथे खोमू। के ठन हे? एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ। आठ ठन हवे। ओकर पीला कतना बड़े हे खोमू, देख तो। छोटे। हाथ में धर तो। नहीं। हाथ में धरना। नहीं। संगवारी हो, ये हरे नीम के डारा। कथे के नीम के डाला ला धान में रखे से सुरही उरही नहीं होय कहिके। त फिर मैं ह नीम के डाला तोड़त हूँ। कितना मजबूत होथे, टूटत भी नहीं है। सही तो टूटत नहीं है, कहाँ से टूट गए फाइनली। प्रकृति के हरे भरे नज़ारा से परिपूर्ण ये लोकेशन ला देखो संगवारी हो, यहाँ पे रुक के फोटो शूट करे के मन करत हेबे। तो फिर देखो ये लइका मन पूरा लाइन लग गए, मैं वीडियो बनात हूँ, मैं फोटो शूट नहीं करत हूँ काकरो। यहाँ पे है तालाब, ये साइड अच्छा है फोटो, ये साइड, यहाँ पे आओ सब कोई, यहाँ पे आ जाओ। ये साइड आही अच्छा से फोटो। पारुल ते नहाए नहीं, आज तोर फोटो नहीं ले जाए। हाँ। खोमू ते नहा, हाँ? नहा, हाँ? सही बता। वीडियो में झूठ नहीं बोलते, नहा? हाँ। अते हैं मैया, नहा हस? पारुल नहीं नहा है, इतना जानथों मैं। हाँ। देखो संगवारी हो, हमन ह पौधारोपण करके आ गए हैं। ओकर बाद यहाँ पे तालाब के पार में देख नहीं, मन मस्ती सूझे। अब चलो, चलो सीधा सीधा घर चलो, लड़ाई नहीं करना है। आज के हमर ये व्लॉग कैसे लगिस हे तेला जरूर बताओ संगवारी हो आप मन ह कमेंट करके। तब फिर वीडियो ला यहीं पे अंत करथन संगवारी हो, फिर मिलबो अगले व्लॉग में बहुत जल्दी। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार।